जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 5 बजत हे और अभी मैं व्लॉगिंग के शुरुआत करत हूँ। और मौसम बहुत ज़्यादा खराब खराब चलत संगवारी हो, 10-12 दिन हो गए एकदम पानी लगातार कोई भी टाइम में गिर जाथे, अचानक अचानक मौसम खराब होथे त। और आज तो धूप रहिस हे और वैसे में पानी गिर गे और हवा तूफान भी आतिस, लेकिन अभी मौसम थोड़ा शांत हो गए हेबे। अभी ठीक लगत मौसम संगवारी हो। अब पता नहीं अचानक रात में फिर बारिश हो जाही, का हो जाही ते। और जे मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, ते मन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर देव, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुँचे और हर वीडियो के मजा ले सको। अब देख सकते हो संगवारी हो, हमर गांव में लाइन बंद और बेंदरा के वजह से इतना परेशान हो गए हैं कि पूछ मत। बेंदरा के मारे तो हाल बेहाल हो गए हमर घर के। हमर घर ला आज तोड़ दिस हेबे सज्जे ला। तो मैं चलो आप मन ला दिखात हूँ कहाँ पास ला तोड़े हे तेला। संगवारी हो, तो मैं आप मन ला दिखात हूँ हमर घर के का हाल हो गए हे तेला। ये देख सकते हो, पूरा बेंदरा आतंक के वजह से पूरा टूट गए हे, काबर कि ना बेंदरा कूद दे हेबे कल ना ऊपर से सीधा वहाँ छानी से डायरेक्ट टाइम कूद दिस तो पूरा टूट गए हे, पूरा जर्जरा गए संगवारी हो। बहुत दिन बाद आज पतला रोटी बनात हस, 9 दिन ले भी नहीं बनात रहे हस, अचानक कहाँ जाना होत हे तेमे? आज हाँ? ड्यूटी जात हूँ। कहाँ ड्यूटी जात हस? कहाँ जात हूँ, जान रहे हैं। मैं जानते तो संगवारी मन थोड़ा जाने। हड़ताल में जात हूँ। अरे फिर हड़ताल चालू होही तुम्हार मन के, पता नहीं कब तक हड़ताल रही। 5 दिन ले बालोद चले गए हो और एक दिन रायपुर चले गए हो, तब तुम्हार मन के हड़ताल खत्म नहीं होय। नहीं होय, नहीं होय, तभे जात हूँ ना, मांग पूरा होही त हड़ताल ऑटोमेटिक खत्म हो जाए। तो डायरेक्ट भूपेश बघेल कर जाओ सीधा। भूपेश बघेल कुछ नहीं करने वाला। तो वो दिन तो आइस कस रायपुर में तो का होइस? नहीं पता का होइस। तो जानकारी लेना चाहिए ना भाई, जब होय कि नहीं होय तो पूरा मांग। ते काम करन लग गए तो का होतिस? कोन हा? हाँ। मैं का काम करूँ? मैं रोटी बनाऊँ? रोटी नहीं तो अभी देखो सब्जी बनात हूँ, तो कम से कम यही करन चम्मच ला चलान लग गए। वाह, चलात हूँ तो आज सबेरे टाइम नहीं उठा, मतलब ते का बोलना चाहत तेला बता ना, सीधा सीधा बात। रोज के कई दिन चना सब्जी मैं बना रहा हूँ और कहीं सब्जी मैं बनात हूँ। तबे तो नहीं बनाई कि खाते से नहीं है। मोर काम ला करे करना, जिस दिन मैं बोरा झेले जाहूँ, जिस दिन बोरा झेले जावे तब जानहूँ। हाँ, बोरा झेले के बस बोलते ना। रोज के नहीं जा, साल में दो बार मौका लगत होही, एक बार मौका लगत होही, तो जाए करना। जानबूझ के बोलथे काबर कि ना मैं काम ला कर नहीं सकों, तेकर तो वही तो बोला। जानबूझ के हाँ, बोलथे मैं काम जे काम करूँ, तेला ते नहीं कर सकत, लेकिन मैं ते जो काम करत, तेला मैं कर सकता हूँ। ये तो आसान है, हालांकि लेडीज के काम, लड़कियों के काम देखा मैं नहीं करत हूँ, लेकिन कई दिन सब्जी वब्जी बनात हूँ, नहीं बनाव का बता? हम तो खाते नहीं हैं तेला। त कैसे बोलत हस? बेचारा सब्जी बनाथे। हाँ। गैर हाजिरी में। त गैर हाजिरी नहीं। तारीफ कर और तो कभी तारीफ नहीं करे जिंदगी। तारीफ वाला का बात है का? आए, देख, 4 साल होए शादी होए हमार मन के, है ना? और वो समय ओकर बाद, ओकर पहली 3 साल पहले मोर बहन के शादी होए रहिस हे, है ना? त का बोलथे, माँ तीजा जाए या कहूँ जाए त खाना कौन बनाए? जी हाँ। तभी हाँ। बोलते नहीं भाई, तो नहीं बना करके। त अउ अभी बीच में 2.5 दिन में गंडई में रहे हो, त खाना ते बना जाते रहे का? भाई, त खाना बना सकथन ना? खुद नहीं, कहीं भी नहीं संगवारी होए है ना, बेचारा हाँ अपन खुद निकाल ले, खुद खा ले, जितना मैं जे टाइम ना, बाबू से देख लेते हैं तो, और उठावे आगे तो ड्यूटी तो नहीं उठाए, अपने निकाले, खा ले, और आपको संगवारी कोई मया नहीं मरे। संगवारी हो, ये कहना चाहत हे कि मोला ते खाना मत मांगे कर, खाना है कि खा, ऐसे समझ में शादी करे के बाद ये कंडीशन आप पैदा करने नहीं, वैसे बोलो ना, अब लेट आवे तो खाना खाऊं तो ना, तो कैसे कहा ना, नहीं, ते पहले से खा ले कर, आराम करे कर, ऐसे कहे। अब आवे तो उठावे बोले ना, तो अपन हम खाने हैं, खा ले, खा ले, थाली वाली धो के रख देबे। तो सिचुएशन मतलब वही पैदा करना चाहत हस, का है, उस समय थोड़ा सेहरे हस, प्रेगनेंसी में, चलो आराम है करके मैं कुछ नहीं करत रहे हूँ, है ना? तो मतलब मया वाला बात नहीं है, मतलब ते वही करना चाहत हस कि पहले जैसे कहते थे उसने कर की, देख संगवारी वैसे कहाथे है। पहले एको घंटी चिल्ला, काय, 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 काय करथे। तो गलती किसने करी, काय, काय? जान देख ना, पूरा बिस्तर में पूरा सब जैसे पाते से सब सामान मन पड़े रहते। जाना तो रख ना, तो उतना भी कर सकते हस ना। वो तोर काम है। ले जा भैया। संगवारी हो, अभी सुबह 6:30 बजत हे और बाबू हा देखो ये जग गे हे। अब बोल दे बाबू, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, राधे राधे। गुड मॉर्निंग, राधे राधे बोलत हे। और हमन बैठन अभी चूल्हा के पास खाना बनाते हुए। देख सकते हो आज बना सब्जी में का बनत बेटा, कौन सी सब्जी है बताओ तो? भिंडी। हाँ भिंडी, और क्या बोलते हैं बताओ? प्याज। प्याज नहीं, भिंडी को और क्या बोलते हैं? Lady finger. हाँ, तो बतात लेडी फिंगर बनत करके। रोटी बन गए हे और जी रखा है साइड में। हाँ, और सब्जी बनत हे अभी। संगवारी हो, ओ दिन हमन डोंगरगढ़ गे रहेन, त आवत आवत थोड़ा से माँ पताल भैरवी के दर्शन करबो करके आए हन। तो देख सकथो पताल भर्री पहुँचने वाला हन हमन अभी। थोड़ा से व्यस्तता के कारण मैं ह ये वीडियो ला नहीं बना सके रहे हूँ और डाल नहीं सके रहे हूँ, तो आज ये वीडियो डाले हूँ संगवारी हो। देख सकथो पताल भर्री पहुँच चुके हन हमन ह। देख सकथो पताल भर्री में भी भयंकर भीड़ है। डोंगरगढ़ में भीड़ तो रहिस, लेकिन यहाँ भी बहुत ही ज़्यादा भीड़ है। हमन भी लगभग 2 साल हो गए, लगभग नहीं आए रहन पताल भैरवी, तो अचानक आना होइस हे। बहुत ही ज़्यादा भीड़ लगिस यहाँ भी, अच्छा माहौल रहिस हे। चलो संगवारी हो, तो अंदर प्रवेश करथन और माँ पताल भैरवी के दर्शन करथन और आप मन ला भी दर्शन कराथन। तो चलो अंदर चलथन। अभी देख सकथो, अभी अंदर जावत हन। देख सकथो संगवारी हो, अच्छा से भीड़ हे और काहे शाम हो गिस हे, हमन आहन तो, और अच्छा लगिस मोला यहाँ के माहौल देख के। और आप मन ला अभी माँ पताल भैरवी के दर्शन करात हूँ। देख सकथो यहाँ से माँ पताल भैरवी दिखत हे। फाइनली माँ पताल भैरवी के पास पहुँच चुके हन और हमन दर्शन करथन और आप मन भी दर्शन कर संगवारी हो। देख सकथो अच्छा से भीड़ लगे हुए हे, नवरात्रि के माहौल हे त। और ऐसे आए रहन एक दो बार तो उतना भीड़ नहीं रहिस हे, आज इतना भीड़ है उतना। और मौका भी बहुत दिन बाद लगिस हे यहाँ आए के, तो दर्शन हमर होगे संगवारी हो और आप मन भी दर्शन कर लो। ये दे माता रानी माँ पताल भैरवी आप सबके मनोकामना पूर्ण करे। माँ पताल भैरवी के दर्शन करे के बाद अभी हमन निकलत हन बाहर तरफ और जाबो बीच वाला जो माता रानी है ओकर दर्शन करबो और आप मन ला भी दर्शन कराबो संगवारी हो। तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, बहुत ही मजा आने वाला है। देख सकथो बीच वाला जो माता रानी है वहाँ जावत हन। नीचे के दर्शन करे के बाद जस्ट बीच वाला में आए हन, ओकर बाद ऊपर जाबो तो आप मन ला भी दर्शन कराबो संगवारी हो। बीच वाले माता रानी के भी दर्शन करे बर हमन आ चुके हन। देख सकथो यहाँ भी थोड़ा से भीड़ हावे। माता रानी आप सबके मनोकामना पूर्ण करे। देख सकथो संगवारी हो, माता रानी के दर्शन होगे और आप मन भी दर्शन करो संगवारी हो। माता रानी के चारों तरफ छोटे-छोटे और देख सकथो मूर्ति स्थापना करे गे हे, तो अच्छा लगत हे यहाँ भी माहौल हा। जे मन आगे होही ओमन तो देख रहे हो, और जे मन नइ आए हो ओमन ह वीडियो के माध्यम से देख सकथो संगवारी हो। बीच वाला माता रानी के दर्शन होए के बाद हमन ह ऊपर तरफ जो शिव शंकर भगवान हे, वहाँ दर्शन करे बर आवत हन संगवारी हो। तो देख सकथो, यहाँ से भगवान शिव के दर्शन होने वाला है और दिख भी गए हे सामने में। तो भगवान शिव आप सबके मनोकामना पूर्ण करे। भगवान शिव के दर्शन करो आप सब और हमन भी दर्शन करथन। देख सकथो। संगवारी हो, यहाँ भगवान शिव के अलावा 11 ज्योतिर्लिंग के स्थापना करे गे हे। तो देख सकथो, ये दिखत हे छोटे-छोटे सामने तरफ, वो हरे 11 ज्योतिर्लिंग। वीडियो के माध्यम से आप मन देख सकथो। यहाँ भी थोड़ा से भीड़ लगिस हे। ये हरे बाहर के नज़ारा, छोटे-छोटे झूला और लइका मन के लिए झूला लगे हे, देख सकथो, खिलौना वगैरह भी आए हुए हे, थोड़ा से मेला लगे हे बाहर में। ये चारों तरफ के नज़ारा देख सकथो आप मन हा। और संगवारी हो, आज की वीडियो में बस इतना ही। आज की वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो, और फिर मिलथन एक नया ब्लॉग में। तो धन्यवाद संगवारी हो।